कोहबर के घर में कोहबर के घर में म्यूजिक बाय ऋषि राज आहिर माई डलले से नूर पिया घूंटा उठा के तब ही से पिया हम चीजवे बता के आहिर दादा डलले से नूर पिया घूंटा उठा के तब ही से पिया हम चीजवे बता के हाथ फेरल चालू कइले हमारा ऊपर में हाथ फेरल चालू कइले हमारा ऊपर में पछिया के चुमाली कोहबर के घर में पजिया के चुमाली भी लबली कोहबर के घर में डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादन आया है कोहबर के नेग में वो दूसर कुछ कइले देह बस नाइल ऐसन खेला कर गइले ए हटना खत्म करहु कोहबर के नेग में वो दूसर कुछ कइले देह बस नाइल ऐसन खेला कर गइले भाता खेलाड़ी ठेल के ले गइल भीतर में भाता खेलाड़ी ठेल के ले गइल भीतर में पछिया के चुमाली में लबली कोहबर के घर में पछिया के चुमाली में लगली कोहबर के घर में हमारा न पता रहे और के बारे में बहुत ही पुतवले आ जाए रखले अन्हारे में हमारा न पता रहे नोटिस के बारे में